बिलासपुर जिला के डिघोरा, मेड़पार, मुरू, खरखेना, कबरा, कापा, पुटेना, बिरकोना, सकरी अउ भांवर गांव के लोगन मन इहां एक निजी बिजली कारखाना के विस्तार होए के विरोध करत हें। एमन के कहना हे कि जन सुनवाई म घलो एमन अपन बात ल रखे रहिन, ओकर बाद भी कलेक्टर अउ जिला प्रशासन डहार ले कोनो कार्रवाई नइ करे गे हे। ए विषय म जिला सरपंच संघ के अध्यक्ष आदित्य उपाध्याय ह किहिन कि गांव म जब ले बिजली कारखाना खुले हे, तब ले इहां के तापमान बढ़ गे हे। इहां बहुत कोहरा रथे, इहां धूल अउ गंदगी रथे। इही पाय के गांव के लोगन मन बिजली कारखाना के विस्तार के विरोध करत हें। फिल इस्पात डिघोरा, तो ये फिल इस्पात जो स्पंज आयरन बड़ी फैक्ट्री है, ये 200 टन का ये प्लांट है। आज बिना एनओसी और बिना परमिशन के इसने प्लांट का विस्तारीकरण काम किया जा रहा है। इसका 2019 में जन सुनवाई हुआ था, उस जन सुनवाई को स्थगित कर दिया गया था, पुनः जन सुनवाई नहीं हुआ है। उसके बाद न ग्राम पंचायत मुरू से, न ग्राम पंचायत मेड़पार, दोनों संबंधित ग्राम पंचायत हैं, उन दोनों जगहों से एनओसी भी नहीं लिया गया है। तो ये पूरी तरीके से अवैध निर्माण है, जिसका हम लोग पूरा विरोध करते हैं। उहें, गांव के रहइया मधु जांगड़े ह किहिन कि गांव म बिजली कारखाना के सेती प्रदूषण लगातार बाढ़त हे। एखर सेती गांव के लोगन मन एखर पक्ष में नइ हे कि ये संयंत्र के विस्तार करे जाए। हमर गांव में प्लांट नहीं बनना चाहिए, काबर हमन ला नुकसान हे, हमन बीमारी के, प्रदूषण के शिकार हो जाबो, हमर खेती किसानी सब नष्ट हो जाही, ओकर जवाबदारी लेही का? और नहीं ले सके ना, तो हमर गांव में प्लांट हमन ला नहीं चाहिए। हमन ला धूल धक्कड़ और हमर खेती किसानी के नुकसान जाथे, तालाब के पानी गंदा होथे, और बाकी ज्यादा धूल धक्कड़ पूरा गांव में गर्मी ज्यादा, खेती बाड़ी पूरा नुकसान हो जाथे, ओकर लिए हमन ला कोई प्लांट नहीं चाहिए। कलेक्टर ल सौंपे ज्ञापन में गांव के लोगन मन मांग करे हें कि बिजली कारखाना के विस्तार नइ होन देना चाही। यदि एकर बाद भी विस्तार करे जाही, तो गांव के लोगन मन एखर खिलाफ आंदोलन करे बर मजबूर होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।